ମଧ୍ୟ ନ ଭେଦିଲା ହନୁର ଦେହରେ ଅର୍ଥାତ୍ ଚିତ୍ରକେତୁ ମସ୍ତକ ଆଉ ନ ପାଇବି ମୋହି ନା କଦାପି ଏପରି ହେବାକୁ ଦେବିନି। ମନ୍ତ୍ର ଜଳ ଫିଙ୍ଗି ହନୁକୁ ମଧ୍ୟ କରିଦେବି ଭସ୍ମ। ନା ରହିବ ବାଉଁଶ ନା ବାଜିବ ବଇଁଶୀ। ଯାଏ କାଳ ବିଳମ୍ବ ନ କରି ରଣ କ୍ଷେତ୍ର। अरे ए मु कौन देखुछि हनुमान न बंचिब विश्वामित्र डाले किंतु पूर्वे सर्व देवगण हेबाकु अमर बर दे जाइछंती। आज जदि यांक मंत्र जले हनुर मृत्यु हुए तेबे देवतांकु निंदा हेबो सदा काले काले। तेणु कौन करिबि ना हनुमकु मेरे सर्व संस्कृति दान एठी कि समय मु नीरव रही एकमात्र पंथा ने हनुमंत एही मेरा शक्ति गोटी। पछ मुहाई ठिया हेछि हद पछ पटु नै मंत्र जलटा फिंगी देबी हनुर देहरे। अरे देखो देखो भस्म हेछि हनु। जा विलंब करिबि काहेकि। मो पाखरे ऋषि विश्वामित्र पाखरे गर्व करुथिला एई मांगड़ छुआ। आजी आजी मोरी मंत्र जल रे भस्म हेई गला रे। ए हनु मो मो अर्थात गाधी पुत्र एका विश्वामित्र मोहि सृष्टि करिथिली द्वितीय स्वर्ग। एणु एणु समस्ते मते प्रेम रे तिथि ब्रह्मा बोली कहते। वर्तमान तोरी सब डाकू एही जंगलर जीव जंतु कीट पतंग माने आनंदर सहित भोग करिवे। तो देहरे सालू बालू होई कीट सब लागी जीव छी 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 से सबु तोरी देहरु दुर्गंध वासना।
तू परा हरिश्चंद्र को दाना ठकिथिलु तू परा हरिश्चंद्र को दाना ठकिथिलु सब रहित भिखारी साथिनु राम पासे रे आसी तू चित्र मस्तक आसे रे मते मारी बाको पाची फोपाड़ीलु जाला मते मारी बाको पाची फोपाड़ीलु जाला परीक्षा परीक्षा जी तो जन्म बर भावे हनु जे प्रकाशिला बत्या सुनु जे रे भंड तपस्वी ऋषि नवर्ति सम्मुखे मोहरा देखा मोर विक्रम मूर्ति जय श्री राम जय श्री নারদে ভালো ভালো হেলা আসিগল মଣିষটা বଞ୍চিগলা বাবা মଣିষটা বঞ্চিগলা কাহে পাই তুমি সর্বে এটি উপস্থিত দেবর্ষি নারদে পাইগলি চিত্রকেতু মস্তক বলি কুহ বিশ্বমিত্র ଏ ପୁଣି କହିବାକୁ ଅଛି ହଁ ବିଶ୍ୱମିତ୍ର ଆରେ ନ କହିବା ଆଗରୁ ପାଇଗଲି ଚିତ୍ରକେତୁ ମସ୍ତକ ମୁଁ ସମର୍ପିତ ଚିତ୍ରକେତୁ ମୁଣ୍ଡ ବିଶ୍ୱମିତ୍ରଙ୍କ ହସ୍ତରେ ହେଲା ବାବା ଏ ବାବା ହନୁ ଦେଖିଲି ତୁମର ବିଶ୍ୱରୂପ ବିଶ୍ୱବରତୀ ପାଇଗଲି ପୁଣି ଚିତ୍ରକେତୁ ମସ୍ତକ এই বুঢ়া বয়সরে এতে মাড এতে গালি জীবନରେ আউ কেবে ভুলিবিনি রে বাবা চির স্মরণীয় হে বাবা হনু জুহার বুয়া কলিয়া মুহা টুরা শান্ত হো হনুমন্ত जय श्री राम হনুমন্ত प्रभु হনুমন্ত मु रखिली आज चित्रकेतु मस्तक ধন্য হনুমন্ত हे प्रभु হনুমন্ত पिता चाहे पुत्र मस्तक হ্যাঁ হনুমন্ত माता चाहे रक्षा হনুমন্ত स्त्री चाहे स्त्री सतीत्व নিশ্চয় হনুমন্ত प्रभु হনুমন্ত पुत्र चाहे दीक्षा जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ধন্য ধন্য হনুমন্ত প্রিয় ভক্ত মোর তোর লাগি রক্ষা হেলা আজ চিত্রকেত মস্তক তাহলে হনুমন্ত प्रभु কাহি ଅଛି ଲୋକ ଚିତ୍ରକେତ ମୋ ପାଶେ मोर जननी सुचित्र चित्रकेतु को लुचाई भी रखी मु जाई से मानक पाछटी नहीं आसे ତେବେ ଯା ହନୁମନ୍ତ एबे मु जाउछी प्रभु
କରନ୍ତୁ ଜ୍ୟେଷ୍ଠତା ତ ଉଠ ଉଠ ପୁତ୍ରମଣି ମୋର ମନ ଦୁଃଖ କରିବନି ବାପ ଦୀର୍ଘଜୀବ ହବ ହେବୁ ଅଧୀଶ୍ୱର ହନୁମନ୍ତ ପ୍ରଭୁ ହନୁମନ୍ତ ହେ ପ୍ରଭୁ ଏ ବାଲାମଣି ତୁମ ହେବ କି ସମ୍ପର୍କ ନିଶ୍ଚୟ ପ୍ରଭୁ ମୋର ପୁତ୍ର ପାତାଳପୁର ମହାକର ଧ୍ୱଜ ରାଜାଙ୍କର ଝିଅ ଏହି ପ୍ରଭୁ ହନୁମନ୍ତ ମୋହର ନାତୁଣୀ ପ୍ରଭୁ ଭାଗ୍ୟ ବଳେ ଆଜ ଆପଣଙ୍କ କୁଲବଧୁ ପ୍ରଭୁ ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ହନୁମନ୍ତ ପ୍ରଭୁ ପାତାଳପୁରର ଝିଅ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରର ବହୁ ହଁ ପ୍ରଭୁ ଶୁଭ ଲଗ୍ନ କର୍ଣ୍ଣ ନିର୍ଣ୍ଣୟ ବିବାହ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଅଯୋଧ୍ୟାପୁରକୁ ମହାଡମ୍ବରରେ ମୋର ନାତି ନାତୁଣୀର ବିବାହ କାର୍ଯ୍ୟ ସମ୍ପନ୍ନ କରିବା ତାହେଲେ ହନୁମନ୍ତ ପ୍ରଭୁ ସମସ୍ତ ଅଯୋଧ୍ୟାବାସୀଙ୍କୁ ନିମନ୍ତ୍ରଣ କରି ନେଇ ଆସ ସମସ୍ତେ ଯେପରି ବାହାଘର ଉପସ୍ଥିତ ରହିବେ ଆପଣଙ୍କ ଆଦେଶ ଶିରଧାର୍ଯ୍ୟ ପ୍ରଭୁ ହ୍ୟାଲୋ ନାଟକର